के नहीं हे, समझ गए हो आंदोलन कैसे करना है, कैसे होना है। अगली बार जब भी आंदोलन हो, फिर से मोर आग्रह, पुनः आग्रह है, शराब मुक्त आंदोलन होना। जेन मन शराब पी करके आही, हमर सेनानी मन रायपुर जब आहू तो सेनानी मन के संख्या ज्यादा रही। अउ जैसे ममावत दिखथे हमर सेनानी मन हा, वो जा रहिथे ना गांव के लाल गमछा देख करके मोर बेलवा हकनथे, वैसने हमर सेनानी मन बिजार बरोबर लाल पानी देख करके जोर से हकनथे भाई। बाद में झन कि हमर भाई मार देव भैया, तुम्हार संगठन में हमर डौकी लइका मार देव, हमर डौका लइका मार देव, ऐसे बाद में झन किहू। जेन शराब नहीं छोड़ सके, तेला तुमन घर में छोड़ देना। बिना शराब वाला मन रायपुर आ करके हमन ज्ञापन देवे जाबो। ये दो लाइन के साथ फिर से मैं सम्माननीय लक्ष्मण मसूरिया जी के गोड़ में पैलगी करत में त सट ले फूटथे, एक घम नहीं फूटे, धीरे धीरे फोरे लगथे। संवैधानिक रूप से हमन ला आंदोलन ला सतत जारी रखना है और नहीं होही तब आखिरी में तो दिखते है अडानी कहाँ जाथे, ओकर रेलवाही कहाँ जाथे और ओकर पानी कहाँ जाथे। उहू मन ला इहे रहना है और हमू मन ला इहे रहना है। अगर एमा नहीं मानही, त कैसे करबे? नरेटिव चपकबे कि नहीं? टोटल चपकबे कि नहीं? तब ओकर जिम्मेदारी है, ओकर समझदारी है कि वो अपन टोटल बिन चपकवाए हमर मन के मांग ला पूरा करही कि टोटल चपक सिनेमा मार देथन। सिनेमा बाद में मारत रहना, पहली श्रम आयुक्त ला ज्ञापन दे लेबो, समय बांच जही, तहन वो बड़े बड़े मॉल खुले, तिहां जा करके शॉपिंग करा लेना, कोनो में जा करके भजिया, समोसा, डोसा, इडली खवा लेना, लेकिन सबसे पहले काम हमर आंदोलन के सफलता होना चाहिए। और जेन दिन एकर से चार गुना रायपुर में जब जाबो, तो ये प्रादेशिक न्यूज बनही कि अडानी पावर के श्रमिक भाई मन श्रम आयुक्त ला ज्ञापन देबर चार गुना संख्या में, एकर ले ज्यादा संख्या में आए, 5000 की संख्या में आए। बार बार जब ठठेरा ला ठोकबे, तैयार, तैयार, जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। मजदूर एकता जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। मजदूर एकता जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। मजदूर एकता जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे। जीतेंगे, लड़ेंगे, जीतेंगे। बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद।